नमस्कार भैया, हम हैं कृष्णा निदर्दी। क्रांति म्यूजिक यूट्यूब चैनल पे सब्सक्राइब करी, लाल रंग के बटन दबा के आ कोनो भी नोटिफिकेशन ना छूटे ये खातिर है घंटा का बटन जरूर दबाई। नमस्कार, प्रणाम। परले हन कहाँ जाए के बा साला का बतौआ सन नामवा का पता नामवा का जाने का बतौआ सन रह ही नहीं से पूछे सन यहीं से पूछे। ए भाई हाँ का बोल। देखो ना हम आओ तनी आ भूला गनी हमरा कहाँ जाए के बा, लेकिन ई गौवा बुझाता जानल पहचानल बा। ई कौन गांव हो? तो जाए के कहाँ बा? अब देखो हमरा जाए के बा केने बुझात कहाँ से अवतर? ये नु नहीं के बुझात आ जाए के बा कहाँ यो नहीं बुझात, लेकिन ई कौन चौक हो? निहुरी लतिया ही। बाप रे साला एक लात में लादे हूँ दला रे बा। साला गांव के नाम पूछनी तो बड़ी मार साला इतना मार मार दल आइले कोई घर ना पिटाई नहीं रे दादा पीछे मरलो से लादे हूँ आ गइल आई बा। साला ये अगले चौक पर पूछे पड़ी साला का निहुरे तो लतिया या निहुरी तो साला तान लतियो लादे हूँ आ गइल अगले चौक पर। ए भाई का हो? भाई काहे हई लंगरा तर हेंगनिया छोड़ा बात हटावा। हाँ भाई बोला। ई बतावा ई कौन चौक हो? मारी एक चटी। हे ते मारा था हमारा काय बारिश गांव के नाम पूछत रे हमरा मारा तरी। ए मार दे अब तू इन को तरह मार एक चटी हम कहीं मिर्गी धइले बा कादन को तो एक चटी मार कहीं मारले पर सही हो जाई हो। ई कौन गांव हो? मारी एक चटी। हे तो बार बार मारत काय बारी रे? ओई बार हम पता नहीं गांव का नाम कौन है तो को तरह मारी एक चटी तो हम कहते तोरा बाई धइले बा तो मार रे साला लगाता है कहीं उल्टा खान एथी से गांव से आइल बारिश का उल्टा काम है हमार घर हो। बुझात बाटे उल्टा गांव से रे साला गांव के नाम मारी एक हम चटी। गांव के नाम है एक चटी। हां गांव के नाम एक चटी मारी। अरे दादा होई जा हऊ अगला चौक पर पिछिला ओई से साला पूछनी कौन चौक है तो कहता निहुर लतिया निहुर नहीं तो एक लत में लादे हूं यही लाके पढ़ले बारिश ते सही आइल बारी कौन एथी गांव से बिना देखल गांव से। छोड़ा उ सब हटावा कौन सब नाम पीछे तोरे से पूछ लेतन हई कौन गांव हो? अगिला अगिला हां ऐसन अगिला गांव अगिला टाइम से खिसेबे ना ना बरिश आवत ने। अच्छा ठीक बताओ जल्दी। अरे बापू साला ई घंटा हो गइल अभी ले ना आइल कोहता जे जातइन तो अबे कारण बैठत आवत नहीं अभी ले ना आइल। ओ मेहरारू एगो आवतिया ओकरे से पूछे में आवती होदी। काजी काहे घामा बैठल बानी? पागल बानी काजी? ना महाराज देखी ना एगो अबे एगो आदमी से पूछनी हमरा जाए के बा अगला गांव में कौन गांव भोट पर कहाँ जाए के बा? गोत जे आओ तनी बैठत आओ तनी अभी ले ना आइल बतावे खातिर हमरा जाए के पड़ले हनी। ई कौन माने आदत है जोने न तोने साला मारत पड़ले हनी जाए के बा। परले हनी? पड़ले हनी परले हनी? अरे पड़ले हनी का परले हनी? अरे पढ़ना लेहनी पड़ले हनी केकरा के लेनी? हमरा के? बस ऊ हम कहतनी हाँ। हम तरह काहे के लेबे पड़ले हनी कौन सी परले हनी रे? पढ़ना लेहनी। कौन सी परले हनी? हे भगवान अरे पड़ले हनी कौन सी परले हनी का? हे भगवान नहीं का बुझात पड़ले हनी। अरे बाप रे बाप कहाँ परले हनी? बाप रे बाप। परले हनी? अरे पड़ले हनी हे भगवान इरवा दिया। बताई बा बढ़िया से। अरे आवत तनी खूब देश बाबू के गांव से हाँ आ जाए के बा हमरा पड़ले हनी। अच्छा इहे कह जे हमरा जाए के बा परले हनी तो ओई बेरा से ये कहतनी पड़ले हनी तरवा बुझाता नहीं पड़ले अच्छा हनी। नहीं बा परले हनी ओ गौवा के बगल में। भाई गांव के बगल में हाँ। हे भगवान तो वही बेरा से एगो दुकान कहता जे बैठत आओ तनी अब बैठल हमर जीव उता गइलो। अच्छा ठीक बजा। ठीक बा साला गांव के नाम अजीब बा।